Everyone, good morning. Welcome to our new video. Hope you all are doing good. So after a long time चाहिँ मैले video हाल्दैछु। बिचमा मैले ट्राभलिङको video बनाएको थिएँ, तर मैले सबै डिलिट गरिपठाएँ, त्यही भएर मैले हाल्नु पाइनँ। अलिकति मलाई बोल्नु पनि गाह्रो हुँदैछ, किनभने मलाई अलिक सर्दी पनि लागिरहेको छ, मेरो स्वर अलिक भाँसिरहेको छ नि त। मेरो थम्बनेल र टाइटलबाट थाहा पाइसक्नु भयो होला कि मैले आज के को भिडियो बनाउँदैछु भनेर। So I am travelling somewhere. कहाँ ट्राभल गर्दैछु भनेर चाहिँ कतिलाई थाहा छ, कतिलाई थाहा छैन। So first of all चाहिँ म एउटा कुरा देखाउन चाहन्छु। I got my visa. मेरो चाहिँ भिजाहरू आइसकिसक्यो। अनि म चाहिँ अब फ्यु डेजमा नै अब ट्राभल गर्दैछु। अनि कहाँ ट्राभल गर्दैछु भने चाहिँ म चाहिँ मेरो हस्बेन्ड भएकोमा जाँदैछु। मेरो हस्बेन्ड कहाँ छ भनेर कतिलाई थाहा छ, अब कतिलाई थाहा छैन। So I am travelling UK. अलिकति अब स्याड पनि छु, प्लस ह्याप्पी त अब छु छु, because I am meeting my husband after 4 months, almost 4 months भइसक्यो मेरो हस्बेन्ड जानुभएको त, बिचमा आउनु भएको थियो छुट्टी। म चाहिँ जाँदैछु। यस्तो मलाई गाह्रो हुँदैछ बोल्नुको लागि। अनि प्लस अब स्याड त अफकोर्स मेरो फ्यामिलीलाई म छोडेर जानु पर्दैछ, होइन। अनि म अब यस्तो टाढो, पहिला पनि म बसेको हो टाढो स्टडीको लागि, कामको लागि, तर अब घर चाहिँ अब जहिले पनि यस्तै 6-7 मन्थ्समा आइहाल्थेँ। अहिले जहाँ जाँदैछु त्यो चाहिँ मेरो एकदम लङ्गेस्ट पिरियड हुन्छ होला, इयर हुन्छ होला म फ्यामिलीबाट टाढो भएको। आज चाहिँ म फेरि बिहान नै मार्केट जाँदैछु, because मेरो चाहिँ फुपूले लन्चमा खाना खानु बोलाउनु भएको छ। म सिधै त्यहाँ पनि जानुपर्छ, त्यही भएर चाहिँ म बिहान नै तयार भएर अब म निक्लिनु आँटेको। अनि मेरो प्याकिङ चाहिँ अलमोस्ट डन नै छ। पछाडि प्याकहरू चाहिँ आदि गरिसकेँ, तर बजारमा एक दुईवटा सामान छ, त्यो प्याक गर्नु बाँकी छ। त्यति नै हो अहिलेको लागि। अब अहिले बजार गएको र फुपूकोमा गएर म तपाईँलाई भेट्छु। दार्जिलिङ। मकै बारीको रहेछ है। हेलो। ढिला आएको किन भनेको? अनि बजारमा के किन्दा के किन्दा, युट्युबमा भिडियो बनाउँदैछु मैले फेरि। हाँस, हेर्नु न, छ्या भनेको। युट्युबको लागि भिडियो बनाउँदैछु कि, बिर्सेछु नि त बजारमा गर्नु, अनि सिधै यहाँ आएर गरेको नि। के पकाउनु हुँदैछ? चिकन। आज भदैनीको लागि। हाई भनिदिनु न। यहाँ चाहिँ मेरो फुपू। यो काइँयो चाहिँ कोमाला हौ, उता कोमाले काइँयो र स्टिक ल्याइदिनु भनेर। यहाँ कोमा। इलिन। बिस्किट छ हौ। खान्छ पुसैले? चाहिँ हाम्रो वाचिपा भाउजूले पस्किदिनु हुँदैछ। राईको घरमा यतिको त हुनु पऱ्यो नि वाचिपा त। धन्न दामी भएर बसिरहेको थिएछ। हालिदिन्छु। हाम्रो नन्दालाई खानुहोस्। Thank you. अब म चाहिँ वाचिपा खान आँटेको गाइज। यो चाहिँ मेरो सेकेन्ड लट हो। सेकेन्ड लट, यो चाहिँ फर्स्ट। कस्तो भएको छ मैले बनाएको वाचिपा? कम्ती खान्छ है। अब भात बेसी भयो, फुपू, अहिले थप्छु म। अहिले म थप्छु साँच्ची। अलिक अनि कत्रो बनाउनु भएको त? भयो, अहिले म थप्छु नि। हड्डी हड्डी हालिदिनु ल, पखेटा छ भने पखेटा हालिदिनु, पखेटा पखेटा हालिदिनु। दुइटा हालिदिन्छु यसलाई त्यसो भए। पखेटा किन? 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 लु भयो भयो भयो, ग्रेभी हालिदिनु। पखेटा उड्छ भनेको नि। आम्मा, उडेर अब जान आँटेको छु त। अच्छा दिनु त। है फुपू, उडेर। इच्छा, यसको इच्छाहरू उयो गरिदिँदैन नि त। मन परेको। अब चाहिँ भात खान आँटेको, विङ्स, अचार। त्यो विङ्स त मलाई पनि हालिदिनु नि एउटा। किन दुईटा? ए, हेर्नु न। होस्, नगर न, पानी पिउनु। Mummy bana na bhai. Kenji. Mummy bana na bhai. Lau, pachadi. Khai de. Oh, tan de so no na. Lau, nar bigare. किन मिठो भएन, खाइदेऊ न त्यो कुरा। Kha din ta. Din ta. यो हाल्दैन, यो हाल्दैन। Lau.